सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथे देश दुनिया के खबर। उत्तर प्रदेश में चौथा चरण के चुनाव आज हो रहा है। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका है कि वो राष्ट्रपति के उम्मीदवारी लेल कभियो सोचा भी न था। सुप्रिया सुले समेत 11 सांसद के भेटाए सांसद रत्न पुरस्कार। बिहार में शिक्षक नियोजन लेल 42,027 अभ्यर्थी के आज से भेटाए नियुक्ति पत्र। लालू यादव समेत 130 चारा घोटालेबाज के खिलाफ मनी लॉन्ड्रिंग के जांच के आदेश। हिमाचल प्रदेश में एगो पटाखा फैक्ट्री में आग लगे से 7 आदमी के है मौत के खबर। उत्तराखंड में सड़क हादसा में एगो जीप खाई में गिर गेलक, जेकरा में 19 आदमी के है मौत के खबर। सभे एगो ब्याह समारोह में जा रहल हल। रूस के सेना यूक्रेन के पूर्वी क्षेत्र में घुसल। यूक्रेन के दूगो पूर्वी राज्य दोनेस्क आउ लुटांसियो के रूस कैलक स्वतंत्र घोषित। दोनेस्क में लोग मनौलन खुशी। रूस यूक्रेन में तनाव से दुनिया भर के बाजार में 5वां दिन भी मंदी रहल। रूस के कार्रवाई से भड़क गलक है पश्चिमी देश। एनएच निर्माण के दौरान तोड़ल गए 11 गो स्कूल के फिर से जल्दी निर्माण करवावल जाए, ई बात कहलन गया के जिलाधिकारी डॉक्टर त्यागराजन। पोकलेन हाईवा जरावे वाला नक्सली सूरजदेव यादव के गुरुआ थाना के ओकथरा गांव से गिरफ्तार कैल गए। चंदौती थाना के घुटिया पंचायत के गुलनी गांव में ओझा वृंदा मांझी के हत्या ऐंटा पत्थल से चूर चूर के कर देवल गए। और अब कुछ खेल के समाचार। कल भारत और श्रीलंका के बीच खेलल जाए पहल का T20। न्यूजीलैंड भारतीय महिला टीम के चौथा एक दिवसीय मैच में भी 63 रन से मात दे देलक। लगतरिये 4 मैच जीतल है न्यूजीलैंड। बिना कोरोना के टीका लगौले खेल रहलन है जोकोविच दुबई ओपन। वो पहल का मैच में जीत भी हासिल कैलक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना देलका है कि 25 फरवरी के आसमान में बदली आ सका है, कहूं कहूं बूंदाबांदी भी हो सका है। ठंडा भी है, ठंडा से बचते, कोरोना से बचे लेल मुंह होना पर मास्क लगाते। आओ चली चले अपने सभे के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।